बुले शाह साई मियां मीर इहो जिहा महान हस्तियां ने उस राम नूं इस धरती ते फैलाया। बेशक मंगोलिया ने मुगलां नूं ना दे के इस धरती दे उत्ते इनवेटर बन के भी आए, बस इस धरती नूं ओ बाबा फरीद पाक पटन अते मियां मीर ने अज बेशक इस खिते विच पाकिस्तान इक आजाद इस्लामिया मुल्क है, भावें के हिंदुस्तान बन गया है, मुल्कां दी वंड कोई अहमियत नहीं रखती। एक धरती जे के प्यो के कोल 100 किले जमीन है, 5 पुत्रां जो वंडी जावे 20 किले रह जांदी है, पर सोच भी आपस विच प्यार चाहिदा। एक इसके हमारे एक गल्ला दी गल, एक वाहिगुरू दी गल करके इस धरती दे उत्ते सांझी वालता दा नारा लाया है। यही सांझी वालता मैनूं भी 25 साल हो गए, उदे मैं अगे भी कई वारी इस गल ते जिक्र कीता है। इत्थों दे लोकां ने खास तौर ते इत्थों दी जिहड़ी आम जनता है ਉਹ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਇੰਨਾ ਪਿਆਰ ਕਰਦੀ ਹੈ ਕਿ ਦੁਨੀਆਂ ਦੀ ਕੋਈ ਹੋਰ ਧਰਤੀ ਨਹੀਂ ਜਿੱਥੇ ਪਿਆਰ ਕਰਦੀ। ਜੇ ਸਾਡੇ ਇਸ ਵੇਲੇ ਵੀ ਚੇਅਰਮੈਨ ਨੇ ਸੈਯਦ ਹਾਸ਼ਮੀ ਸਾਹਿਬ, ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦਾ ਹਾਂ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਜੇ ਸਾਲ 2 ਸਾਲ ਜਦੋਂ ਦੇ ਆਉਂਦੇ ਹਨ ਇਹਨਾਂ ਦੀ ਹੱਦ ਕੀ ਸੀ, ਅੱਜ 350 ਨਵਾਂ ਕਮਰਾ ਇੱਥੇ ਤਿਆਰ ਹੋ ਗਿਆ ਹੋਵੇ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ 50 ਸਾਲ ਦੇ ਅੱਗੇ ਵੇਖੋ ਕਿਵੇਂ ਲੰਗਰ ਹਾਲ ਤਿਆਰ ਹੋਇਆ ਹੋਵੇ। ਸੋ ਹੋਰ ਵੀ ਖਾਦਿਕ ਸੈਕਸ਼ਨ ਜਿਹੜੀ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ, ਕੁਝ ਇਹੋ ਜਿਹੇ ਪ੍ਰੋਜੈਕਟ ਹਨ ਜਿਹੜੇ ਕਿ ਆਪਾਂ ਨੇ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੇ ਨੇ। ਉਹ ਵਕਤੀ ਜੋ ਹਾਲਾਤ ਇਸ ਖਿੱਤੇ ਦੇ ਚੱਲ ਰਹੇ ਹਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਉਹ ਦੇਰੀ ਹੈ, ਪਰ ਉਹ ਇਹ ਨਹੀਂ ਕਿ ਉਹ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰੋਜੈਕਟ ਨੇ ਉਹ ਖਤਮ ਕੀਤੇ ਜਾਣਗੇ, ਉਹ ਜ਼ਰੂਰ ਇੱਕ ਦਿਨ ਕਾਮਯਾਬ ਹੋਣਗੇ। ਇਹਨਾਂ ਲਹਿਜਿਆਂ ਵਾਲੀ ਦਸ ਇੱਕ ਵਾਰੀ ਮੈਂ ਜ਼ਰੂਰ ਸਾਹਿਬ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੀ ਹਜ਼ੂਰੀ ਦੇ ਵਿੱਚ 1-2 ਨਾਰੇ ਲਾਵਾਂਗਾ ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਗੱਜ ਕੇ ਜਵਾਬ ਦੇਣਾ ਹੈ। ਮੈਂ ਕਹਾਂਗਾ ਸਿੱਖ ਮੁਸਲਿਮ ਦੋਸਤੀ, ਤੁਸੀਂ ਕਹਿਣਾ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ। ਸਿੱਖ ਮੁਸਲਿਮ ਦੋਸਤੀ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ। ਬਾਤ ਬਹੁਤ ਘੱਟ ਆਈ ਬਈ। ਸਿੱਖ ਮੁਸਲਿਮ ਦੋਸਤੀ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ। ਸਿੱਖ ਮੁਸਲਿਮ ਦੋਸਤੀ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ। ਬੋਲੇ ਸੋ ਨਿਹਾਲ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸਾਹਿਬ ਸਰਦਾਰ ਸ਼ਾਮ ਸਿੰਘ ਜੀ, ਪ੍ਰਧਾਨ ਪਾਕਿਸਤਾਨ ਸਿੱਖ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ, ਡਾਕਟਰ ਹਰੇਸ਼ ਜੀ ਸਿੰਘੇੜਾ ਸਾਹਿਬ, ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਦੇ ਸਾਡੇ ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਰਾਮਪਾਲ ਸਿੰਘ ਜੀ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਆਏ ਹੋਏ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਾਥੀ DCO ਸਾਹਿਬ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ, DPO ਸਾਹਿਬ, ਸਾਬਕਾ DCO ਸਾਹਿਬ, ਸੈਕਟਰੀ ਸਾਹਿਬਾਨ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਸਭ, ਵੈਲਕਮ ਟੂ ਦਾ ਐਮਬੈਸੀ ਆਫ ਸਵਿਸ, ਐਮਬੈਸਡਰ ਆਫ ਸਵਿਸ। ਉਸ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਹੋਰ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਦੋਸਤ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਅਸੀਂ ਬਾਬਾ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਇਸ ਜਨਮ ਦਿਨ ਦੇ ਉੱਤੇ ਅਨੇਕਾਂ ਵਧਾਈਆਂ ਪੇਸ਼ ਕਰਨੇ ਆ। ਇਸ ਜੈਕਾਰੇ ਦੇ ਨਾਲ ਬੋਲੇ ਸੋ ਨਿਹਾਲ। ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪਾਕਿਸਤਾਨ ਸਰਕਾਰ ਨੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਿੱਚ ਵਸਦੇ ਹੋਏ ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ, ਇੱਥੋਂ ਦੇ ਗੁਰਦਾਵਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਖੂਬਸੂਰਤੀ ਬਖਸ਼ੀ ਹੈ, ਇੱਥੋਂ ਦੀ ਸਿੱਖ ਕੌਮ, ਈਵਨ ਕਿ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਮਿਨਾਰਟੀ ਹੈ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਅੰਦਰ, ਲੇਕਿਨ ਹਕੂਮਤ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੇ ਉਹ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਮਿਨਾਰਟੀ ਨੂੰ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਗੁਲਦਾਨ, ਇੱਕ ਗੁਲਦਸਤੇ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਪੇਸ਼ ਕੀਤਾ ਹੈ। ਇੱਥੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਜਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਮੁਕੰਮਲ ਆਜ਼ਾਦੀ ਹਾਸਿਲ ਹੈ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੀ ਫੌਜ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਨੇ, ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਰੇਂਜਰ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਨੇ, ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਬੈਂਕਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਨੇ, ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੀ ਹੋਰ ਜਿਹੜੀ ਅੱਛੀ ਅੱਛੀ ਪੋਸਟਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਸਿੱਖ ਬਿਰਾਜਮਾਨ ਨੇ। ਮੈਂ ਹਕੂਮਤ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦਾ ਤਹਿ ਦਿਲ ਦਾ ਸ਼ੁਕਰ ਗੁਜ਼ਾਰ ਹਾਂ ਕਿ ਅੱਜ ਦੇ ਇਸ ਪਵਿੱਤਰ ਪਾਵਨ ਮੌਕੇ ਦੇ ਉੱਤੇ ਇੱਥੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਚੇਅਰਮੈਨ ਸਾਹਿਬ ਵੀ ਮੌਜੂਦ ਨੇ, ਜਿਹਨਾਂ ਦੀਆਂ ਅਨੇਕਾਂ ਸੇਵਾਵਾਂ ਨੇ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਵਾਸਤੇ, ਜਿਹਨਾਂ ਨੇ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕਰੋੜਾਂ ਅਰਬਾਂ ਰੁਪਇਆਂ ਦੇ ਕੰਮ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੇ ਨੇ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਮੁੱਚੇ ਖਾਲਸਾ ਪੰਥ ਨੂੰ, ਇਸ ਮਾਨਵਤਾ ਨੂੰ ਅੱਜ ਇਸ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਦਿਨ 'ਤੇ ਲੱਖ ਲੱਖ ਵਧਾਈ ਹੋਵੇ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਧੰਨਵਾਦ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਸਾਡੇ ਮੋਸਟ ਰਿਸਪੈਕਟਡ ਚੇਅਰਮੈਨ ਸੈਯਦ ਆਸਿਫ ਹਾਸ਼ਮੀ ਅਤੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਦੀ ਇਸ ਆਮਦ ਦੇ। ਸੋ ਵੀ ਆਰ ਹਾਈਲੀ ਓਨਰਡ ਵਿਦ ਹਿਸ ਪ੍ਰੈਜ਼ੈਂਸ ਓਵਰ ਹੇਅਰ। ਵੀ ਵੁੱਡ ਲਾਈਕ ਟੂ ਇਨਵਾਈਟ ਹਿਮ ਟਾਈਮ ਐਂਡ ਅਗੇਨ, ਟਾਈਮ ਐਂਡ ਅਗੇਨ। ਸੋ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਅੱਜ ਇਸ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਦਿਨ 'ਤੇ ਜਿੱਥੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦਿਨਾਂ ਨੂੰ ਮਨਾਉਣਾ ਹੈ,
उसके नाल दी नाल इस दिन का मैसेज की है जो सतगुरु नानक ने इस स्थान पर अवतार धार के जन्म लैके समुची मानवता समुची मनुखता एक भाईचारे का संदेश दिता उस लैके असं कितने जा रहे हाँ। भाई गुरदास का यह कथन मारिया सिक्का जगत में नानक निर्मल पंथ चलाया इस निर्मल पंथ की बात जो 230 साल के सफर तो बाद कसम पातशाह ने सानू एक फॉर्म दी खालसा फॉर्म अमृतधारी सिंह सजा के सानू इस खिते इस दुनिया विचरण की जिते इजाजत दी नाल दी नाल मौका भी प्राप्त किया। मैं बहुत ज़्यादा लंबा समा ना कहां पर मैं एक दो गल जरूर कहनी चाहवागा कि खालसा पंथ की होंद ने खालसा पंथ ने इस धरती के आने इस धरती का रंग बदलिया धरती को सुरक्षित किया हमेशा के तौर पर उन्होंने एक बंद किया। मेरी मुराद जनरल हरि सिंह नलवे तो है असी सिखा के रूप में एक राज प्रबंध दिता जोड़ा कि 50 साल के तौर धर्म आखिरवाद धर्म निरपक्ष राज इस खिते कायम होया। मैं बधाई देना चाहना उन्होंने उन्होंने जरनैलों उन्होंने महान सूरवीर जिन्होंने इस खिते जो ले है निज बल से ले है वह कौम जिन्हों के राज भाग नहीं होंगे वह कौम जिन्हों को पोलीटल पावर नहीं होंगी वह कौम इस धरती तो देश को महूस होया कर मेरी मुराद असी जो साडा राज भाग अज तो लगभग 150 साल पहला साढ़े हथों खुस गया सी असी दोबारा फिर कोशिश करिए कि इस उत्तम से राज मिले है सतगुरु का हुक्म सतगुरु का वो टासा लैके अपने राज भाग की प्राप्ति वास्ते असी यतनशील होइए ताकि खालसा पंथ की मुड़ तो चढ़ती कला हो सके साढ़े ते जो गुरु का हुक्म है साढ़े ते जो गुरु के आदेश हैं उसनों असी अपने ते टका के इस मनुखता का भला कर सकी। अखीर में मैं एक बार फिर सैयद आसफ हाशमी साहब जेडे कि निजी तौर पर भी एक बड़े अच्छे इंसान हैं जदों तो इन्होंने सेवा संभाली है मोस्ट सेक्रेट स्थान सन जो पवित्र स्थान सन असी हुकूमत पाकिस्तान के नहीं इतों के लोगों के हवाले करके गए सन इन्हों लोगों ने इतों की हुकूमत ने खिते ने बछिंदा ने साडे उन्होंने स्थानों एक दे नाल ला के रख्या होया है अभी उन्होंने देखभाल कर रहे हैं असी धनवादी हाँ इन्होंने जी देखभाल करते हैं असी आस करते हैं कि आने वाले समय में भी जो होर स्थान जिसे गुरु साहब शरीरक तौर पर विचर के इस लुकाई इस दुखी जनता जिन्होंने संदेश दिता उन्होंने होर भी असी उन्होंने खोल सकी। एक गुरु स्थान सरना साहब भी बैठे ने इन्हों भी पिछले दिनों इस गल से विचार वटांदरा होया सियालकोट के एरिए एक बाबे की देर गुरु घर है असी निजी तौर पर मिल के चेयरमैन साहब ने ये बारे भी जरूर विचार वटांदरा करा कि वो तो बहुत स्थान हैं जो सिखा वास्ते संगत वास्ते दर्शन भी खोले जाए पाकिस्तान के चेयरमैन साहब के तहत दिल को धनवादी होवे। इन्होंने शब्दों एक बार फिर किसी को चुकनी जमा वाहेगुरू जी का खालसा वाहेगुरू।